समस्ते कहते प्रेम अमर चिरंतन आउ शाश्वत। अरे काजल चल पढ़ो ना। समस्ते कहती प्रेम अमर चिरंतन शाश्वत। अरे काजल अरे कौठी तुमे थरे आसी देखी जाओ ना तुम राज केमिति तुमको तुम राज केमिति प्रेम पागल सारी प्रेम पागल। अरे ते स्वार्थ पर तुमे बोल कोन तुम कथा टिके मने पडुनी ओ काई की मने पडिबो मु तुमरो किए की। अरे जेते चेष्टा कले भी मु भूली पारुनी कहीं कि ना तमे परा मो प्रेमिका मो प्रेमरो नायिका। बस चला अरे काजो आकाश सौ माटी रो व्यवहार करी काय काय ना प्रेम सीट समस्ते कहती प्रेम अमर चिरंतन समस्ते कहती प्रेम अमर चिरंतन शाश्वत। समस्ते कहती प्रेम अमर चिरंतन शाश्वत। समस्ते कहती प्रेम अमर चिरंतन आमे पादटी गले नदीर दुई कूल जन्म जन्म पाई हमर मिलन नाई। निजर बाटरे झुंटी पड़िले जीवन रास्ता रे चालू तुले झुंटी पड़िले आउ केही का हाथ धरी पारिले कोई बसी पड़े बसिरा ताई जीव अंते मंते कोनारे बिले हेले टिकिए सुख पाई बहु मूल्य देबा को पड़े कारण आम भली गरीब मानक पाई सुख किना एठी दुख मागणा। राजा प्रवेश राजा अयो अम्मा काटी देवी सम्मान बेकोटा को काटी देवी तेलंगाना रु ओडिशा ओडिशा रु मुंबई मुंबई रु दुबई सबु आले मोरी नेटवर्क भाई मैं रंगा तेलंगा इतना बड़ा दिमाग तुम मो व्यापार को मंदा करी आतंकवादी धरी चुप सरकार भिडू इनाम न इनाम अबे नहीं भाई ओ रंगा तेलंगा भाई ओइटा तो पहिला थोड़ा तेलंगाना राशि ओडिया रे राज करिबु ओडिसा राज तेलंगाना राशि ओडिसा रे राज करिबु ओडिया टोका को तू चिन्हि नेबे साला ओडिया टका को तू चिन्हलु बे साला साला को बत्ता फाड़िला भलिया फाड़ी देबी साला को बत्ता फाड़िला भलिया फाड़ी देबु किसा कहलु बे सेठी आसीगो अबे हे हाथटा काई काजी थरी उठुची राजाटा कोके आराम रहउछु साक्षात ईश्वर को अवतार सार होते साक्षात ईश्वर को अवतार केबे सोई पारे दिने अंदर दुख केबे सही करिवे जे सार को डाकी दउची सार डाकी दउ हां माइक सब रेडी आस जल्दी आस रिहर्सल करिया कष्ट
କଣ ଲୋ ଆରମ୍ଭ କରିବି କିଛି ଭାବି ପାରୁନି କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ କରିବି କିଛି ଭାବି ପାରୁନି। ଆରମ୍ଭ କଲା ବେଳୁ ତାଙ୍କ କଥା ମନେ ପଡୁଛି ଆରମ୍ଭ କଲା ବେଳକୁ ତାଙ୍କ କଥା ମନେ ପଡେ। ହାତା ମା ଆରମ୍ଭ କଲା ବେଳୁ ତାଙ୍କ କଥା ମନେ ପଡୁଛି ଆରମ୍ଭ କଲା ବେଳକୁ ତାଙ୍କ କଥା ମନେ ପଡେ। ହାତା ମା ମରୁ ପାଠ ଆରମ୍ଭ ଯୋ କଲେ ପାଠ ଆରମ୍ଭ କଲା ବେଳକୁ ତାଙ୍କ କଥା ମନେ ପଡୁଛି। ଆଚ୍ଛା ମା ନେଉଳି କହିଲୁ କହିଲୁ ସେ ପାଠର ନାଁଟା କଣ? ପ୍ରେମ ପାଠ ପ୍ରେମ ପାଠ। ପ୍ରେମ ପାଠ ଆଚ୍ଛା ମା ପ୍ରଥମ ଲେଖାରେ ଏଇଟା ଭଲ ହବନି। କଣ ଲେଖିବି କଣ ଲେଖିବି? ହଁ ପ୍ରଥମ ଲେଖା ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ଲେଖା ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ଲେଖା ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭ। ପ୍ରେମ ଆରମ୍ଭରୁ ଲେଖା ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ପଡିବ ସେ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭ ମନେ ପଡୁନାହିଁ। ଯାଉଟି ଆସୁନ ଆଲୋ ମା ନେଉଳି ପୁରା ଇମୋସନାଲ ଆଉ ନେଉଳି ଲୋ ମା ତୁ ଏଇଠି ମୁଁ ତେଣେ କେତେ ଖୋଜିଲିଣି କୁଆଡେ ଗଲା ମୋ ଝିଅଟା କଣ ପାଠ ପଢୁଛୁ ମା ପଢ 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 ମନ ଲଗେଇ ପାଠ ପଢ ମା ପରୀକ୍ଷା ପାଖେଇ ଆସିଲାଣି ପଢ, ବାପା ପଢ। କି କଷ୍ଟ ବାପା କି କଷ୍ଟ। କଣ? ଏଇଟା ଭଲ ହବନି। କଣ ଲେଖିବି କଣ ଲେଖିବି? ହଁ ପ୍ରଥମ ଲେଖା ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ଲେଖା ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ଲେଖା ଆରମ୍ଭ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭ। ପ୍ରେମ ଆରମ୍ଭରୁ ଲେଖା ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ପଡିବ ସେ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭରୁ ପ୍ରେମ ଆରମ୍ଭରୁ ଲେଖା ଆକାଶରେ ମେଘ ନଥାଇ ବର୍ଷାକୁ କିଏ ବିଶ୍ୱାସ କରିବ? ମୁଁ ଯେତେବେଳେ ସମସ୍ତଙ୍କର ବିଶ୍ୱାସର ବାଲିବନ୍ଧଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛି ସାମାନ୍ୟ ଦେହରୁ ଧୂଳି ଛାଡ଼ି ସେ ବାଲିବନ୍ଧ ବାନ୍ଧିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। କାନ୍ଦିବା ପାଇଁ